संगवारी हो, देश हमर विविधता म एकता वाला राष्ट्र होइस, जहां नाना प्रकार के तीज त्योहार अउ परब ल मनाथन अउ काली ले मनाबो हमन हमर देश के आजादी के परब 15 अगस्त ला, स्वाधीनता दिवस ला। तो संगी हो, आप सबो झन ला शुभकामना हे हमर डहार ले। अउ आज के कार्यक्रम हेलो संगवारी मा मैं हावं आप मन के संग मा आप मन के मितान रामविलास पटेल। तो संगवारी हो, सबो झन ला कहत हवं राम राम, जय जुहार। अउ शुरू करत हन आज के हमर कार्यक्रम ला अउ गोठ करी हमर मितान ले। हेलो। हेलो, राम राम भैया। राम राम, जय जुहार भैया। कोन बोलत हस जी, कहाँ ले बोलत हस? हाँ, देसुंदरा से बोलत हंव, देसुंदरा पलारी से, कामेश्वर प्रसाद साहू। अच्छा, अच्छा, मया हो गे आकाशवाणी रायगढ़ ले कहा। हाँ, हो गे, हो। अब मया जब होथे तो सुरता करके खोज के निशाना लगथे भाई। दू तीन घाव प्रयास करे हंव गा, त नहीं लगत रहिसे, त आज देखत हंव, आज ट्राई करत हंव भाई, लगे तो अच्छा बात है कि तो लग गे। अच्छा, अच्छा, का करथे मितान आप मन? अब टेलर काम करथंव सर। अच्छा, तो काम तो धकाधक मस्त होत होही भैया, गाना ला सुनत सुनत। साथे साथ में किसानी काम भी चलथे, तेकर नाम से भी कम हे, देख 2 महीना के बाद। अच्छा, सीजन पकड़थे। हाँ, तो एकर प्रसारण आप मन कल 8:30 बजे सुन सकत हा, आज रिकॉर्डिंग होथे तेकर, है ना? यूट्यूब में सुनथन गा, ओतिक आवाज नहीं आवे रेडियो में। अच्छा, चला यूट्यूब में भी सुन लिहा, काली आप मन देख लिहा यूट्यूब में हेलो संगवारी सर्च करके आकाशवाणी रायगढ़ में। हाँ, सुनथन ना गा, सुनथन, पूरा कार्यक्रम ला सुनथन। बिल्कुल, आप मन समीक्षा लिखा, वहाँ भी आप मन कमेंट कर सकत हा, लाइक कर सकत हा, सब्सक्राइब कर सकत हा चैनल ला। Yes sir, yes sir. तो का गीत रही पसंद आप मन ला? ये रामनारायण ध्रुव के एक ठन गाना चल, धरती ला संवार भैया वाला गाना बना भैया। वाह, वाह, चला संगवारी, आप मन ला सुनाथन आप मन के पसंद के सुघर गीत ला। फोन करे मितान एकर बर बहुत, बहुत, बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया। ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। गरीब गुरबा ला पोटार भैया। ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। तैं माटी के जवान भइया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भइया, ए देश के नैया तोरे हाथ मा। हेलो मितान। हेलो मितान। हाँ, राम राम मितान, कहाँ ले बोलत ह मितान? राम राम, मैं देवी सिंह नेताम बोलत हूँ। अच्छा, अच्छा, आप मन के पहली बार फोन लगे हे? हाँ, पहली बार लगे हे। बहुत, बहुत, बहुत बधाई हो। धन्यवाद। हाँ, का करत ह मितान? मैं ह तो कुछ नहीं करत हूँ, खेत में घूमे बर। अच्छा, अच्छा, और रेडियो सुनत ह? हाँ, सुनथन ना सर। तो हमर कार्यक्रम कतका दिन ले सुनत ह? मैं भी मोबाइल के चाल दा, मोबाइल में सुनथों कार्यक्रम ला। अच्छा, अच्छा। अउ अगर मोबाइल ऐप के माध्यम से भी नहीं सुन पावत ह, तो हमर कार्यक्रम ला आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले भी सुन सकत हव। ठीक है संगवारी? हाँ, ठीक है। एमा आप मन के गोठ बात अउ आप मन के पसंद के सुग्घर गीत के कार्यक्रम सजे रहिथे हेलो संगवारी मा। हाँ, एकर प्रसारण कब होही सर? एकर प्रसारण काली होही संगवारी। हाँ। 8:30 बजे सुबह। हाँ, ठीक। ठीक है संगवारी, नेताम जी, आप मन ला सुनाथन ये देशभक्ति गीत ला, फोन करे कर बर धन्यवाद। धन्यवाद। हेलो संगवारी में स्वागत है मितान। हेलो संगवारी, जय राम। जय राम संगवारी, कहाँ ले बोलत ह मितान, कौन बोलत ह जी? मैं नाथघाट केसला से मोतीलाल साहू भैया। मोतीलाल साहू जी के स्वागत है भैया। धन्यवाद भैया। अउ कैसे हवस गा? हाँ, बढ़िया, बढ़िया भैया। काम बूता बढ़िया चलत हे? हाँ भैया। अच्छा, अच्छा। आने वाले 15 अगस्त के आकाशवाणी परिवार ला, जम्मो श्रोता ला हार्दिक बधाई भैया। जी संगवारी, आपो मन ला भी हमर डहा ले शुभकामना हे। जतका भी हमर श्रोता संगवारी मितान सबो ला मया दुलार के संग म शुभकामना हावे आजादी परब के। भैया। तो संगवारी, आज के कार्यक्रम म बढ़िया आजादी परब ले जुड़े देशभक्ति गीत सुनाबो आप मन ला, लोकगीत। हाँ भैया, धुनवाला मरका में दुखिया बाई के सुनाओ भैया। का गीत है भैया? उठो जवान जागो जी। हाँ, हाँ, हाँ। ये वाली गीत। बहुत ही बढ़िया गीत है संगवारी, जवान मन ला जगाना है, तब देश के विकास होही और देश के सुरक्षा होही, है ना? हाँ भैया। संगवारी, आप मन के मनपसंद गीत ला आप मन के रेडियो सेट म भेजत हन, फोन करे कर बर धन्यवाद ही मितान। धन्यवाद मितान। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हँव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथँव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथँव खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मोर बर गंगा, मोर बर कांसी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर गंगा, मोर बर कांसी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी मरत किसानी, नइ जानव मैं कुछु सियानी। नइ जानव मैं कुछु सियानी, नइ जानव मैं कुछु सियानी। जियत किसानी मरत किसानी, नइ जानव मैं कुछु सियानी। नइ जानव मैं कुछु सियानी, नइ जानव मैं कुछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बजा के, छत्तीसगढ़ के सेवा बजा के लिखबो करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। छत्तीसगढ़ के भुइयां म छितका हे हमर कुरिया। छितका हे हमर कुरिया, छितका हे हमर कुरिया। छत्तीसगढ़ के भुइयां म छितका हे हमर कुरिया। छितका हे हमर कुरिया, छितका हे हमर कुरिया। गांव के दाई दीदी बहिनी बर अब्बड़ हे मोर पिरिया। अब्बड़ हे मोर पिरिया, अब्बड़ हे मोर पिरिया। गांव के दाई दीदी बहिनी बर अब्बड़ हे मोर पिरिया। अब्बड़ हे मोर पिरिया, अब्बड़ हे मोर पिरिया। लेड़गा खोरवा जम्मो झन संग, लेड़गा खोरवा जम्मो झन संग हवय मोर मितानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हौं जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। हेलो संगवारी। हाँ भैया, राम राम। राम राम, जय जुहार। बतावा संगवारी। जय जुहार भैया। कहाँ ले बोलत हा? मैं बहुत प्रयास करे हूँ भैया, आप मन आज हमर फोन ला रिसीव करे हो, तुम्हार कार्यक्रम ला सुन के मैं बहुत खुश हूँ। और उड़ीसा से बोलत हूँ मैं, हाँ। अच्छा, अच्छा, उड़ीसा से कहाँ से अउ कोन बोलत हे, एला बतावा। मैं चमनलाल जी बोलत हूँ जी। अच्छा, अच्छा। हाँ, सेमरिया गांव से। अच्छा, का करथा? मैं कुछ नहीं करूँ, खेती किसानी करथों भैया। हाँ, अच्छा, खेती किसानी करथा? हाँ जी। तो हमर कार्यक्रम ला का के माध्यम से सुने हा? यूट्यूब के माध्यम से? यूट्यूब के माध्यम से सुनथों सर। अच्छा, अच्छा, चला बढ़िया बात हे संगवारी, आनंद लेवत रह, मस्त रह, दुरुस्त रह, है ना? हाँ, हाँ, आज मोर फोन ला रिसीव करे हो सर। अच्छा, चला बधाई हो मितान, आप मन ला पहली बार फोन लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद सर जी। अउ ऐसे ही माया दुलार बना के फोन लगात रहू। हाँ, लगाबो मितान। हाँ, का गीत सुनिहा? मैं अब आगे हे अगस्त 15 स्वाधीनता दिवस के उपलक्ष्य में मितान सुना देते हो लक्ष्मण मसूरिया के देशभक्ति गीत। अच्छा, मैं बंदत हवं दिन रात। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। तो बढ़िया आप मन फोन करे मितान, आप मन ला सुनाथन आप मन के पसंद के सुग्घर लोकगीत ला। फोन करे एकर बर धन्यवाद। धन्यवाद मितान। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइया, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइया, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। फेर काया फूल चढ़ावां वो मोर धरती मैया, हाय रे मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुवार अउ डेरा। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुवार अउ डेरा। तहीं हमन के सुख दुख अउ ये जिनगी के घेरा। तहीं हमन के सुख दुख अउ ये जिनगी के घेरा। तोर मया म जग दुलरावय वो मोर धरती मैया, हाय रे मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। राजा परजा देवी देवता तोर कोरा मा आइन। जइसन सेवा करिन तोर वो तइसन फल ला पाइन। जइसन सेवा करिन तोर वो तइसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखाना वो मोर धरती मैया, हाय रे मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। हेलो संगवारी। राम राम भैया। राम राम भैया। चौकाबाजार टेम्पो डी आर नारवानी। डी आर नारवानी जी के स्वागत हे दादा। का हाल चाल हे बिलासपुर डहार? अरे बढ़िया हाल चाल हे। अच्छा, हाल चाल मस्त हे। बिल्कुल मस्त हे। अउ आजादी परब के धूम मचत हे? बिल्कुल मचत हे। अच्छा अच्छा, तो संगवारी आप मन ल बता देवन, आज जेकर आप मन फोन लगाए हे, रिकॉर्डिंग होत हे, एकर प्रसारण कल बिहनिया 8:30 बजे होही। अच्छा, ऐसा, अच्छा, बता दिए। हाँ, काहे कि 15 अगस्त के आजादी परब मनाबो, स्वाधीनता दिवस मनाबो। बिल्कुल, बिल्कुल। है ना? अउ सुहाना मौसम हे, कैसे भजिया तलत हा? बिल्कुल, भजिया तलत हन। अच्छा, अच्छा। भेल भी खात हन। आप मन गरमा गरम कॉफी भी पीथन। अच्छा, अच्छा। हमार पहचान तो सिर्फ ये हवय कि हम सिर्फ हिंदुस्तानी हवन। बिल्कुल हिंदुस्तानी हवन संगवारी, अउ देश भक्ति के गुण हमर मा भराए हे, समाए हे, अउ देश खातिर हमन मर मिटे बर तैयार रहिथन। अउ जोन मन देश खातिर मर मिटथे, तेमन ला कहिथन शहीद। वो शहीद मन ला हमन सुरता करथन कार्यक्रम के माध्यम से भी, अउ 15 अगस्त मा विशेष तौर से विशेष सुरता रहिथे हमन ला। बिल्कुल, एकता में एकता ही हमर पहचान हवय। जी, भारत एकता से हमर भारत देश महान हवय। जी, भारत के विशेषता हे। अउ ऐसे कार्यक्रम चलत हे, आप मन के हेलो संगवारी में फोन लगे हे, तो का गीत सुनिहा आप मन? अभी आनी बानी त्योहार भी आथे। 15 अगस्त हे, रक्षाबंधन हवय, जन्माष्टमी हवय, गणेश चतुर्थी हवय। अच्छा। तो पंचतत्व में जो गीत गाए हवय, मोर छत्तीसगढ़ के तिहार मोला बड़ा नेक लागे। आहा हा, चला संगवारी सुना आप मन के रेडियो सेट मा आप मन के पसंद के ये सुघर लोकगीत ला। धन्यवाद। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी मोला बड़ा नीक लागे ओ। छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ये दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ये दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ये दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। हेलो संगवारी। हेलो। हेलो संगवारी में स्वागत हे मितान। हाँ मितान, मैं कवर्धा से बोलत हूँ मितान। अच्छा अच्छा, कोन बोलत हे जी? मैं कवर्धा से मनोहर साहू बोलत हूँ। अच्छा अच्छा, साहू जी, का करथे आप मन? मैं पीएचई मैकेनिकल में वॉचमैन के पोस्ट हूँ सर। अच्छा अच्छा, सेवा कार्य में लगे हे कहा तो? हाँ जी, मैं, हाँ, का पहली बार मोर फोन लगिस मितान। बहुत बहुत। रायपुर लगात रहे हूँ तो यूट्यूब ला देख के ना रायगढ़ के प्रोग्राम ला देखे हूँ। हेलो संगवारी। कैसे लागिस मितान? हाँ, बहुत बढ़िया लगत मितान। अच्छा अच्छा, चला आप मन पहली बार देखा अउ पहली बार फोन लगिस, एकर बर आप मन ला दू पइत ले बधाई हे। हाँ, आप मन ला बधाई हो भाई। चला संगवारी, आज के कार्यक्रम खास हे। आज बहुता हमर संगी संगवारी मन नवा जोन हावे, ओमन के फोन लगत हे कार्यक्रम मा। जी जी जी। चला बढ़िया लागिस संगवारी, आपो मन से हमर गोठ बात करके। हमन चाहबो यार पहली फोन हर आखिरी फोन झन हो। जी जी जी। है ना? हाँ जी। कतका दिन ले सुनत हा रायगढ़ के कार्यक्रम? मैं तो अभी ये देखे हूँ, एक महीना होइस मितान, ये रायगढ़ के देखे हूँ, बिलासपुर वाले देखे हूँ। जी, एक ही दिन दोनों ह रिकॉर्डिंग होथे। जी, तो जी। यूट्यूब में देखे हूँ मैं, हाँ, तो हाँ। लगाए प्रयास करत हूँ मितान। अच्छा अच्छा, चला बढ़िया बात हे, लग गिस निशाना आप मन के, है ना? तीरंदाज बन गे आज तो आप मन। हाँ जी, जाने। का गीत रही पसंद मितान आप मन के? हाँ, मोर गीत हे वो बर फुग्गा ले दे दाई वो दीदी वो, लइका बर फुग्गा ले दे। अच्छा अच्छा। जम्मो खिलौना ले दे तैं लइका बर फुग्गा ले दे, ले दे। वाह, चला संगवारी, आप मन ला सुनाथन आप मन के पसंद के ये सुघर झमाझम गीत ला। फोन करे मितान एकर बर धन्यवाद हे। हाँ, आप ला भी धन्यवाद। लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खिलौना लइका खेले के, जम्मो खिलौना लइका खेले के, हम मन देवत हवन एले, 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 एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बटन चपकते मिलखी मारे, ये जापानी गुड़िया हो। अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया हो। अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया। मन मोह लेथे, ओ हो, मन मोह लेथे छोट बड़े के, ले बर सब झन खेले, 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 खेले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बेंदरा हर मांजीरा बजाथे, कुकुर हर वो भूंकथे, दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। बंसी रेडियो, ओ है, बंसी रेडियो, घड़ी तस्मा, ले बर सब झन ढकेले, पेले, एले, एले, एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। हाय दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। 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 तो संगवारी हो, इही गीत अउ संगीत के संग सिरावत हे बेरा हमर हेलो संगवारी कार्यक्रम ले विदा लेहे के। आज के कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे पंकज धावलकर के, अउ कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा आप मन के संगवारी रामविलास पटेल ला विदा। राम राम, जय जोहार।